सभे मगहिया भाई बहन के बुलेटिन काका के राम राम। आते मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। चंद्रयान 3 लॉन्चिंग लेल एकदम से है तैयार। 14 जुलाई के कैल जाए एकरा लॉन्च। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि महागठबंधन के सभी विधायक भाजपा से रखन सावधान। बिहार विधानमंडल के मानसून सत्र हंगामा के साथ होल शुरू। विधानसभा के अध्यक्ष अवध बिहारी चौधरी कहलका कि सदन चलावे में सभे सदस्य देथन अपन योगदान। सावन के पहला सोमवारी के सुल्तानगंज से 1 लाख से बेसी कवरिया उठैलन गंगा जल। दिल्ली के जंतर मंतर पर संविधान के आठवां अनुसूची में मगही भाषा के शामिल करे लेल देल गेल धरना। समाजवादी लोक परिषद के राष्ट्रीय अध्यक्ष हिमांशु शेखर और महासचिव ऋचा झा अपन कमेटी के सदस्य के साथे गृह मंत्री के मगही के आठवां अनुसूची में शामिल करे लेल सौंपलन ज्ञापन। मणिपुर में हिंसा अभियो है जारी। हिंसा में एक आदमी के हो गए मौत। सुप्रीम कोर्ट कहलका कि हिंसा रोके के काम कोर्ट कचहरी के न है। नवादा के नगर थाना के दरोगा लाल बाबू यादव 1 लाख रुपया लेते हो गलन गिरफ्तार। दुनिया के 100 अमीर महिला में इंदिरा नूई के नाम है शामिल। भारत फ्रांस से 26 को राफेल और 4 को पनडुब्बी खरीदा। वैज्ञानिक सभी कहलका है कि धरती गर्म होवे से मौसम के मिजाज पूरा दुनिया में गड़बड़ा रहा है। शेरघाटी के नगर परिषद के उप चेयरमैन तालकेश्वर चौधरी पर कैल गेल हमला। उन्हें मोहनपुर के प्रमुख दीपक सिंह और उप प्रमुख मुन्ना यादव पर भी जानलेवा हमला के है खबर। कल गया जी में ऑटो और टोटो एकदम पूरा तरह से रहल बंद। बोध गया के दुर्गापुर गांव में गांव वालन पुलिस के खदेड़ देला। और अब कुछ खेल के समाचार। महिला क्रिकेट टीम आज बांग्लादेश से सीरीज जीते ले उतरल। इवा कोविच लखरिए 14 मैच जीत के बेल्जियम के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। लक्ष्य सेन जीतलन कनाडा ओपन। पीवी सिंधु और लक्ष्य सेन अमेरिकी ओपन जीते के देख रहे में ख्वाब। जहाँ तक मौसम के सवाल है, पूरा देश में पानी बरस रहा है। पूरा देश है पानी पानी। दिल्ली पर मंडरा रहा है बाढ़ की खतरा। चले चले, एक फिर से अपने सभे के बुलेटिन काका के।